Languages of the world. Chinese. साइनो तिब्बती भाषा एक समूह हरे, जेन ह सबले बड़े जनसंख्या द्वारा बोले जाथे। चाइना म कई तरह के बोली बोले जाथे, लेकिन मैंड्रिन अउ कैंटोनीज सबले ज्यादा बोले जाथे। ओ जगह जिहां ए बोले जाथे, चाइना, ताइवान, सिंगापुर अउ मलेशिया। स्पेनिश, एक रोमांस के भाषा, जेन ह आइबेरियन प्रायद्वीप ले उत्पन्न होए हे। ओ जगह जिहां ए भाषा ला बोले जाथे, Spain, Mexico, Colombia, Argentina. English, पश्चिमी जर्मनिक भाषा, जेन ह दुनिया भर म लिंगुआ फ्रैंका के रूप म बोले जाथे। ओ जगह जिहां ए भाषा ल बोले जाथे, United state, United kingdom, Australia. Hindi, उत्तरी भारत म बोले जाने वाला एक भारतीय आर्य भाषा हरे। ओ जगह जिहां ए भाषा ल बोले जाथे, भारत अउ नेपाल। अरेबिक, मध्य पूर्व अउ उत्तरी अफ्रीका म बोले जाने वाला एक सेमिटिक भाषा। ओ जगह जिहां ए भाषा ल बोले जाथे, Saudi Arabia, Egypt, United Arab Emirates. Bengali, भारतीय उपमहाद्वीप म बोले जाने वाला एक भारतीय आर्य भाषा। ए भाषा ल बोले जाने वाला जगह, बांग्लादेश, भारत। पोर्चुगीज, पुर्तगाल ले उत्पन्न एक रोमांस के भाषा। ओ जगह जिहां ए भाषा ल बोले जाथे, पुर्तगाल, ब्राजील, एंगोला, मोजाम्बिक। रशियन, एक स्लाविक भाषा, जेन ह रूस अउ पड़ोसी देश म बोले जाथे। ओ जगह जिहां ए भाषा ल बोले जाथे, रशिया, यूक्रेन, कजाकिस्तान। जापानीज, पूर्वी एशियाई भाषा, जेमा जटिल लिपि होथे। ओ जगह जिहां ए भाषा ल बोले जाथे, जापान। पंजाबी, पंजाब क्षेत्र म एक पूर्वी एशियाई भाषा, जेमा जटिल लिपि होथे। ओ जगह जिहां ए भाषा ल बोले जाथे, भारत, पाकिस्तान। जर्मन, मध्य यूरोप म बोले जाने वाला एक पश्चिमी जर्मनिक भाषा हरे। ओ जगह जिहां ए भाषा ल बोले जाथे, जर्मनी, ऑस्ट्रिया, स्विट्जरलैंड। जावानीज, इंडोनेशिया म प्राथमिक रूप ले बोले जाने वाला भाषा हरे। ओ जगह जिहां ए भाषा ल बोले जाथे, इंडोनेशिया। फ्रेंच, फ्रांस ले उत्पन्न एक रोमांस के भाषा हरे। ओ जगह जिहां ए भाषा ल बोले जाथे, फ्रांस, कनाडा, बेल्जियम, सेनेगल। तेलुगु, दक्षिण भारत म बोले जाने वाला एक द्रविड़ भाषा हरे। ओ जगह जिहां ए भाषा ल बोले जाथे, भारत, आंध्र प्रदेश, तेलंगाना। मराठी, महाराष्ट्र राज्य म बोले जाने वाला एक भारतीय आर्य भाषा हरे। ओ जगह जिहां ए भाषा ल बोले जाथे, भारत, महाराष्ट्र। वियतनामीज, वियतनाम म बोले जाने वाला एक ऑस्ट्रो एशियाई भाषा हरे। ओ जगह जिहां ए भाषा ल बोले जाथे, वियतनाम। कोरियन, उत्तर अउ दक्षिण कोरिया म बोले जाने वाला एक पूर्वी एशियाई भाषा हरे, ओ जगह जिहां ए भाषा ल बोले जाथे। South Korea, north Korea. Tamil दक्षिण भारत अउ श्रीलंका म बोले जाने वाला एक द्रविड़ भाषा हरे, ओ जगह जिहां ए भाषा ल बोले जाथे। भारत, श्रीलंका। इटालियन इटली ले उत्पन्न एक रोमांस के भाषा हरे, ओ जगह जिहां ए भाषा ल बोले जाथे। इटली, स्विट्जरलैंड, सैन मैरिनो। टर्किश टर्की ले प्राथमिक रूप म बोले जाने वाला एक तुर्की भाषा हरे, ओ जगह जिहां ए भाषा ल बोले जाथे। टर्की। जोहार संगवारी हो, अगर वीडियो आप मन ला पसंद आए होही, त वीडियो ला लाइक करे बर अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलावो।